जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार बहुत बहुत स्वागत करत हों। संगवारी हो, आप मन तो जानत हो कि मैं आ गे हों बिहाव घर में और लगातार आप मन के बीच बिहाव के वीडियो आतेच हे। तो संगवारी, आप मन ला बता देना चाहूँ कि बिहाव के समय गाना चलथे डीजे में, एकर कारण से बहुत सारा कॉपीराइट आथे, तो अभी आप मन ला बहुत जगह सॉन्ग नहीं मिले। शाम के समय हो चुके हे दूल्हा भैया जो तैयार और अभी जो है बारात जाही, तो देख सकते हो आगे अभी मोर और सुपारी। अभी जो है दूल्हा हो चुके हे तैयार, अब जाही बारात। तो आप मन देख सकते हो दूल्हा जी तैयार हो चुके हे, दूल्हा भैया हो चुके हे तैयार और अब जाही बारात। देख सकते हो बहुत ही अच्छा लगत हे दूल्हा जी। अभी संगवारी हो, ये वाला गाड़ी में हमन आए हन और ये हरे सेक्टर 6 जैन भवन में पहुंच चुके हन और अभी जाबो अंदर। और साथे साथ ये वाले हे दूल्हा गाड़ी और एती पूरा डीजे वीजे के साथ अभी पहुंच चुके हन और आओ अंदर जाथन दीवान परिवार। तो अभी बारात में आ चुके हन और बहुत देर बाद नाश्ता वास्ता मिलिस हमन ला। हमन ला नाश्ता मिले, हमन जाबो अभी अपन मामा कर नाश्ता। और बहुत लेट से नाश्ता मिलिस, ओकर भांजी मन ला जल्दी मिल गिस, हमन ला लेट से मिलिस। अभी खात हन हमन ह। त लेट होइस ना नाश्ता के लिए। हाँ। और माने बोले ल गिस तब नाश्ता मिले हे, नहीं तो हमन ला पता नहीं आज नाश्ता मिलतिस कि नहीं। और रूम में तो रूम दे दे हे, वहाँ बैठे हन अभी तक। यहाँ से दूल्हा राजा से दुल्हिन मिले बर आवत रहिस हे और मिले के साथ सब भीड़ लग गे रहिस हे और वरमाला फूल छीटे जात रहिस। और ये जगह जो है राम जी के आगमन वाले गीत चलत रहिस हे, तो ओमे कॉपीराइट लग जाथे, एकर कारण से मैं वो जगह ला म्यूट कर दे हूँ। और ये जगह राम जी के भी जयकारा बुलात रहिस, परंतु ओमे जब से ज़्यादा आवाज़ आत रहिस हे गाना के, एकर कारण से मैं ह म्यूट कर दे हूँ। और आगे अभी देख सकते हो इतना धुआं धुआं हो चुके हे और दूल्हा और दुल्हन मंच यानी स्टेज में जाही, ओकर बाद बार बार तकनीकी खराबी यानी डीजे के कारण लाइट खराब हो जात रहिस हे, बार बार बंद चालू बंद चालू होत रहिस हे, तब भी अच्छा लगत रहिस हे, बहुत ही अच्छा लगिस। तो फुल राम जी के जयकारा, फिर लाइट आ गे, फिर चले जात रहिस हे। और अभी वरमाला होही, तो आगे आप मन देखो वरमाला और फिर विवाह पूरा देखे बर आप मन मोर चैनल सीजी कुमार व्लॉग में देख सकते हो। आगे आप मन पूरा फिर से लाइट चले गे। अभी होही वरमाला और वरमाला के बाद जो है दूल्हा दुल्हन एक साथ गठबंधन हो जाही। तो ये जगह वरमाला होथे। बोलो राजा रामचंद्र की जय, बोलो राधा कृष्ण की जय, सियापति रामचंद्र की जय। बहुत ही अच्छा लगिस और फवारा के साथ देख सकते हो, बहुत ही अच्छा सुंदर वरमाला आप मन ला देखना है। लगातार आप मन ब्लॉग में बने रहो। बैटरी लेके आ जा। अभी बंद कर दे। उस साइड जाऊंगा ना, उस साइड कर दे, तो बैटरी लेके आ। उस साइड जाऊंगा ना। चार्ज लगाया था। अभी आप मन देख सकते हो, धर्म टीका मन प्रारंभ हो चुके हे और जो लड़की के माता पिता, चाची चाचा, मामा मामी जो है मन चावल टीकना प्रारंभ हो गे, पीला चावल, और आशीर्वाद देत हे और साथे साथ जो भी टिकावन के रथे ओला दे जाथे नेंग। सुबह से ठंडा लगत हे और का होइस कि मैं रात में सोए नहीं रहे हूँ, तो फिर सो गया हूँ और शादी आधा संगवारी नहीं देखे हूँ, अभी जात हूँ, सो गए रहे हूँ अंदर आके मैं तो। और अभी देखेंगे, अभी सुबह के 5 बज चुके हैं और मैं उठ चुके हूँ और अभी पूरा देख सकते हो जितना कल रात को पार्टी होइस और अभी पूरा खाली हो चुके हैं। और अभी जो है पूरा शादी पूर्ण हो चुके हे, मैं सो गे रहे हूँ एकर कारण से, और पूरा काम हो चुके हे और मैं कुछ कुछ नहीं, ये पूरा बराती है और बचे हुए हैं और ये मन सब एक साथ बारात अब विदाई के बाद जाही। रुकना तो 1 मिनट। हो चुका है और अभी चाची जी का विदाई, और चाची जो विदाई होके घर जा रही है। डाल दो, उधर से वो बैठ जाए। डाल दो। विदाई हो चुके हे और कन्या के हो गे विदाई। अब हम भी मन घर जाबो। तो आज के व्लॉग यही तक, मया दुलार दुहू। और ये जो है सेक्टर भवन जैन मंदिर, सेक्टर 6 के, और यहाँ जैन मंदिर है, तो आप मन अगर आना चाहो तो आ सकते हो। बहुत ही अच्छा भवन है और अच्छा लगिस हे। आप मन लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। आप मन के बीच लगातार व्लॉग आते रही।